Hello everyone, welcome to my YouTube channel. तो मैं आज आप लोगों को मैना और बोट एक्सप्लेन करने वाली हूँ। स्टार्ट करते हैं। मैना के एगो बोट भेटालक। ओ बोट के आपन चोंच में धैर के ओढ़लक, मुदा ओ बोट एगो बड़ काठ ऊपर गिरलक तले ओकर में घुस गलक। मैना को बोट मिलता है तो वो बोट को अपने चोंच में पकड़कर उड़ जाती है। फिर वो बोट गिर जाता है और जाकर एक बड़ा सा काठ में घुस जाता है। मैना ओ बोट के आपन से निकलाए के कोशिश करलक, मुदा नी निकलाए पारलक। मैना उस बोट को खुद से निकालने का कोशिश करती है, लेकिन नहीं निकाल पाती। मैना एगो बढ़ई जगह गेलक और ओकर से बोट के निकलाए के लिए काठ फाड़े कहलक। तो मैना एक बढ़ई के पास में जाती है और उससे बोट निकालने के लिए काठ को फाड़ने को कहती है। बढ़ई कहलक कि काठ का गुनाह कइर है जेकर ओके फाड़बो। तो बढ़ई कहता है कि काठ क्या गुनाह किया है जो उसको वो फाड़ेगा। मैना कहलक, काठ में बोट, बढ़ई काठ फाड़े नहीं, मैना कर बोट निकले तो लखे निकले। तो फिर मैना कहती है कि काठ में बोट है, बढ़ई काठ को फाड़ नहीं रहा, तो मैना का बोट निकलेगा तो कैसे। मैना ठिसवाए के घुर गेलक। मैना के बढ़ई से बड़ा गुस्सा आलक और ऊ उड़ले उड़ल सांप जगह गेलक। मैना गुस्सा होके लौट जाती है। मैना को बढ़ई से बहुत गुस्सा आता है, इसलिए वो उड़ते उड़ते सांप के पास जाती है। सांप से बढ़ई के काटे के लिए कहलक, मुदा सांप ओकर बात के नी मानलक और कहलक, बढ़ई कर का कसूर आहे जे ओके वो सांप काटी। तो फिर वो सांप से कहती है कि वो बढ़ई को काटे, क्योंकि वो उसका बूट निकालने के लिए लकड़ी को नहीं फाड़ा था। तो फिर सांप बोलता है कि बढ़ई का क्या कसूर है जो उसको वो काटेगा। मैना कहलक, काठ बूट नी देवे, बढ़ई काठ के नी फाड़े, सांप बढ़ई के नहीं काटे, मैना कर बूट निकले तो कैसे निकले। तो फिर मैना कहती है, काठ बूट नहीं दे रहा, बढ़ई काठ को नहीं फाड़ रहा, सांप बढ़ई को नहीं काट रहा, तो मैना का बूट निकलेगा तो कैसे। मैना लाठी जगह गेलक। मैना लाठी से कहलक, सांप के मार दे, काले कि ऊ बढ़ई के नी काटेला। लाठी कहलक, सांप कर का गुनाह आहे जे मैं ओके मारमो। मैना लाठी के पास जाती है और कहती है कि वो सांप को मार दे, क्योंकि वो बढ़ई को नहीं काटा। तो लाठी कहता है कि सांप का क्या गुनाह है जो वो उसको मारेगा। तले मैना कहेला, काठ बूट नी देवे, बढ़ई काठ के नी फाड़े, सांप बढ़ई के नी काटे, लाठी सांप के नी मारे, मैना कर बूट निकले तो कैसे निकले। तो फिर मैना कहती है, काठ बूट नहीं दे रहा, बढ़ई काठ को नहीं फाड़ रहा है, सांप बढ़ई को नहीं काट रहा है, लाठी सांप को नहीं मार रहा है, तो मैना का बूट निकलेगा तो कैसे। एहे तैर मैना आइग जगे, बदरी जगे, तले समुद्र जगे जायला, मुद्दा के ओकर मदद नहीं करेना। इसी तरह मैना आग के पास, बादल के पास और समुद्र के पास जाती है, लेकिन उसका कोई मदद नहीं करता है। मैना सोचेला, मैना कर बोट निकले तो कैसे निकले। तो फिर मैना सोचती है, उसका बोट निकलेगा तो कैसे निकलेगा। हार के आखिर में वो भगवान राम जगह गेलक। फिर वो हार कर लास्ट में भगवान राम के पास में जाती है। सब बात के राम सुन ले, तब राम समुद्र के सोखे के लिए कहेला। सब बात को राम भगवान सुन लेते हैं और फिर वो समुद्र को सूखने के लिए बोलते हैं। समुद्र ई बात के सुनलक तब कूद के गेलक और बदरी के पानी देवे बात कहलक। तो फिर समुद्र ये बात सुनकर दौड़ कर जाता है और बादल को पानी देने के लिए बोलता है। बदरी आग के मिझाए बात कहलक, आग लाठी के जलाए, लाठी सांप के मारे और सांप बढ़ई के काटे के बात कहलक। तो इसी तरह बादल आग को बुझाने का बात कहता है, आग लाठी को जलाने की बात और लाठी सांप को मारने की बात, फिर सांप बढ़ई को काटने की बात कहता है। बढ़ई झट से काट के फाड़ देलक, फिर बढ़ई तुरंत काट को फाड़ देता है। मैना कर बोट निकल गेलक, मैना बोट लेके खुशी खुशी चल गेलक। मैना का बोट निकल गया और मैना बोट लेकर खुशी खुशी चली जाती है। Thank you.